गणपती तारो सुंदर नाम। केले परासेरो करेची काम। भजने म भेटे धाम। आजो आजो सद्बुद्धी सेन देजो। गणपती तारो सुंदर नाम। वेळे परासेरो करेची काम। भजने म भेटे धाम। आजो आजो सद्बुद्धी सेन। तारे नामे मा शक्ती अपार। वेद दयाळा तारी नजर। मारी मैयल जात पार। आजो आजो। आजो आजो। ऋषी मुनी तोन लगाव ध्यान। भक्ती रो सन्मान। हमार जीवनेर गाडी आगे चलायेवाळो, ये मलकापुर नगरी आचो नाम जगेर माई करे सारू, हमेन काई सद्बुद्धी द, सद्विचार द, करताने तारे ऋषी मुनी तोन लगाव ध्यान। भाव भक्ती रो सन्मान। अज्ञानीन ज्ञान कळाछ। जीवने मा खरो मार्ग मळाछ। अवगुण धुणी मा बळाछ। भजन करेती, भजन सांभळेती, भजनेर माई आन बेसेती, काई वच? संत महात्मा कच, भजनेर माई आये तो आपण लागेरो काळ संकट दूर जावच। हा, तारा 13 कोटी पाप कट जाए, भजन कर एक घड़ी रे राम। भजनेर माई ऊ ताकत छ। 13 कोटी पाप बळ जावच, अवगुण से धुनीर माई राख वे जावच, मनक्यार जीवन पाक वच। यो ऊ ना, ऊ शक्ती भजनेर माई छ, भजनेर माई। करतानी भजनेर लार लागे छ, भजनेर लार ना। आणि आजकाल लोक भजनेर भजनी कररे छ, तोडा तोडी, मुकाबला फुकाबला करतानी सारी भजनेर धिंगाणा कररे। समाजेन रांग रस्ता ले जार प्रयत्न कररे छ, पण समाज जागृत रेवणो की असे असे विचारेती आपण सावध रेवणो आणि जागृत वेतानी समाजेन आचे मार्गे साम चलावा, मार्गे साम। विघ्न टळा तोची काळ टळा। सतसंगे मा मन वळाछ। सतगतीरो मार्ग मळाछ। जगेर दुनियान काई येर प्रसादेर काई आचो, हा, उंदेन खरा तान उंदेर बीमारी हटा, उंदेर माई काई तरी उंदेर संकट काळ वी तो से हटतानी सारी हमारो समाज आज केसुला नाई मोराय शक्ती आपण रामराव बापू आपणेन दिनो छ, सद्गती ती रिया तो जरूर मोरच, जरूर। करतानी मंगल मूर्ती सरभर कीर्ती, पवित्र धरती ओवाळू आरती, पारवसतेर सेवामा भरती ओ। परमेश्वर तारे कन वो शक्ती छ करतानी तारे लार लागरे छा कि काईतरी हमार जनता, हमार लोकुन याडी भेनेना आते बेटे जे सेन बाल गोपालेना आशीर्वाद देतानी सेरो कार्य सफल कर, सफल करतानी आदिमाया, हा, आदिमाया नमन सेवालालेरो भजन। आली नगारा वजान बजावे सो से सजन। तन मन ती लगाव ध्यान मय भगवान राम राया बोलो, बोलो, बोलो रे, ये नगरी रोवे जाय भालो रे। आदिमाया नमन सेवालालेरो भजन। आली नगारा वजान बजावे सो से सजन। तन मन ती लगाव ध्यान मय भगवान राम राया बोलो। महाशक्ती सेवालाल की भक्ती। दिवे मारताणी रक्ती, वाट जोवू तो जगती। जावच भक्ती, आवच मुक्ती, मळावच मुक्ती, राम राया बोलो। राम बोलो रे। जरूर भलो वच। मीराबाई वेगो, प्रल्हादेर वेगो, कई कई लोकुर वेगो, सामकाई भलो वेगो, समाजेर माई आपण तमार हमार से भलो जरूर वच। निकान कतराई बरकाव कर खालो, थाळी नंगारा मुणांग न रिदे, कतराई बरकाव करिया, मातो खोल लिया, होताती घालियो, प्रकृति काढियो, सज्जनो, वो वाते आपणे कानेर माई घंटा वाजच, करतानी नेम नीतिती रा, धर्मेती रा, नीतिती रा, आपणो तांडेरो भलो करा करतानी। हमारे काका गंगाराम हेमला जाधव, मलकापुर तांडा, 101 रुपया भेटीतच भेटी बदले धन्यवाद। भगवंत असो करा करतानी शिव शंकरेरो अवतार, शिव चमत्कार। राम रायरो ललकार, भारत भूमि सत्कार। जत अरे सज्जनो, आपणो विचार आचो रच, सारी वातावरण आचो रच, विचार जत पक्को रच, पण कती धक्को लागेनी, करतानी हमारे इटाळा महाराज बाबूसिंग महाराज, बाबूसिंग महाराज, इटाळा रहिवासी, हमारे तुकाराम महाराज, आज वो भजनेन आयच मलकापुर देखा कीर्तन। हाँ, कई लोक कच, हम कई लोक जावाचा, तो महाराज 51 रुपया भेटी दिनो, भेटी बदले तमेन धन्यवाद। मलकापुर तमेन आशीर्वाद रामराव बापू तमारी ठाणा ताणी रच जरूर, जरूर रच। यो, इटारा मार ऊपर भजन। हाँ, 51। तो हमारे जुनो भजन, हाँ, जुनो भजन करेवाळो महाराज, आज आते ताणी मलकापुर नाम खेचन दिया, रामराव बापू आशीर्वाद देती। करतानी हमारे मोती नायक आडे 51 रुपया भेटी, भेटी बदले धन्यवाद। करतानी प्यारे सज्जनो, एक एक वातेरो विचार करा, ध्यान करा। जे आपण आचे रा पीढ़ी ती पीढ़ी आंग आपणेन आचो करेर छ, सुंदर नगरी बनायेर छ, रामराव बापू कोच, वो वातेर अगर लंगन चले जाए तो आपण नगरी, प्यारे सज्जनो, हाँ, काहीतरी, हाँ, न वेणो, खराब न वेणो कजो उद्देश्य ती, आज रात दन रोज घंटा वाज रोज बापू मंदिर माई, गणना, गणना, आज घंटा वाजो मंदिर से नींद जाग जाव बापू। हाँ, सुते हुए नींदेर, कानेर माई सोरा पड़े तो नींद जाग जाव, से कामेन लाग जाव, जी रामराव बापू आशीर्वाद। बराबर छ कोनी? हाँ, तो प्यारे सज्जनो, अच्छा, हो। ये घंटा काई अर्थ छ? रामराव बापू मंदिर घंटा वाजो, जगदंबा याडी मंदिर घंटा, सेवालाल महाराज घंटा बांधीने आंबो जाते रे, पण वो घंटा रात काई छ? म वो भजनेर माई काढो छु। अर्थ, एक भजन बोलतानी खाली, बस म बेसेवाळो छु, बापूने बोलायवाळो छु, शांत चित्ते से सांभळो, तांडेर माई अजी रेगे जो कोण लोक, बाई भिया नायक कारभारी, से आओ, से आओ, आजे दन सवार मळेनी, मरेगा या मन डूबई दुनिया, कर लिया सो काम और भज लिया सो राम, आजेरो सोने सरीको दन छ, ई दन सवार मळेवाळ कोनी। प्यारे सज्जनो, करतानी हमारे दादूराव फुलसिंग राठोड, हमारे तांडेरो पुढारी, मार गुरु, गुरु समान माऊली फुलसिंग नायक, हमारे देवसर फुलसिंग नायक तर्फेती 151 रुपया भेटी देतो, भेटी बदले धन्यवाद। उदर चरणे माई शीश झुकान आशीर्वाद। आणि हमारे हरजी नायक आडे, ये सुद्धा 51 रुपया भेटी देतो, भेटी बदले धन्यवाद। भगवान तमारे कार्य माई यश दो, जीवन सुखमय बना। घंटार अर्थ करो, घंटार अर्थ भजनेर माई सांभळो। गणन गणन गण घंटा वाजो, भजनेर माई कुचुर वाजो, गुरु मा बापुरो ना, गुरु मा बापुरो राज नाम लेलो, माया रोज जय बोलो। घनन घनन घन घंटा वाज, भजने माई दुचो वाज, गोरू मा बापुरो राज, नाम लेलो, भायारो जय बोलो, चालो चालो, ये नर देहे न धोलो। भाई सज्जनो, और माई को अर्थ करतानी हमारे हाँ। बराबर? 201 रुपया भेटी, भेटी बदले धन्यवाद छू, भगवानेर आशीर्वाद, कार्य माई यश मळ। हमारे मोती भैया, मोती रामू राठोड, हमारे अबे लगा उपसरपंच वेतो, तो वो भैया तर्फेती सुद्धा 51 रुपया भेटी आवच, भेटी बदले भैयान धन्यवाद करूछू। भगवान ओर आयुष्य बढ़ावो, ओन सुकृत करावो, से काल संकट से दूर करतानी ओन आचो स्वस्थ बनावो। हाँ, हमारे मोती भैया आणि धुप्या, हाँ, बाबा, हमारे बैंक के एम्प्लॉई भैया, ये हमारे भजनेर प्रेमी छे, हाँ, भजनेर बड़ो गोडी छे, उंदेना 51 रुपया भेटी, धन्यवाद। ओन आशीर्वाद भगवाने सदा, हाँ। हमारे नेनावत लालिया नायक, हमारे लालिया नायक, नेनावत राठोड इंदर तर्फे 51 रुपया भेटी आवच, भेटी बदले धन्यवाद। तमार कार्य माई यश। हमारे जग्या काका, कुणसो हमारे काका तर्फे 51 रुपया, धन्यवाद। ओर कार्य माई यश दो भगवान। हमारे कन्या सामिया राठोड 51 रुपया आणि भिक्या। हाँ, हमारे भिक्या काका, इंदर तर्फे सुद्धा 51 रुपया, भिक्या जाधव, 51 रुपया, धन्यवाद। हमारे चंदर बाणो दाड़े, इंदर तर्फेती 21 रुपया, धन्यवाद। और साथों साथ हमारे हरिचंद राजा आड़े, हमारो गुड़ीरो माजी चेयरमैन, हमारो दादा, आणि उंदरो बेटा हरिचंद उपसरपंच किदे जो माजी उपसरपंच, उंदर तर्फेती 101 रुपया भेटी, धन्यवाद। करतानी प्यारे सज्जनो, हमारे CH देवा, retired employee, BSNL, उंदर तर्फेती 51 रुपया भेटी, दस भेटी बदले धन्यवाद। सेरे कार्य माई यश मळच, जरूर मंगलमय बनच। पण ई भावना आपणो रकाडो, गणन गणन गण घंटा वाज, भजने माई दुचू आवाज, गोरुमा बापू, गोरुमा भायारो राज, नाम लेलो भायारो जय बोलो, चालो चालो नर देहेन धोलो। कतराई घंटा वाजे, घंटा फोड़ा के काई फायदो छे? नर देहेन धोए न तो काई फायदो छे? डबडा कतराई वजाओ, नाचो कतराई, पण ओर माई तमारो भाव न रेतो होई तो काई फायदो छेनी। हाँ, घंटा मती वजाओ, पण तमार मनेर माई घंटा वजाओ। उदबत्ती मती बाळो, पण माईर येना श्वास लो। हंगोळी मती करो, पण मनेन धो माईती। तो वत भगवान जरूर रचे। करतानी प्यारे सज्जनो, गाना ना गाना ना गाना घंटा वाज। भजने माई दुचू आवाज। गोरुमा बापूरो राज, नाम लेलो। अन चालो, चालो, नर देह वेला धोलो। ए घंटार वाजेती नींद जाग। आलसी जीवडान काम लाग। भारी सुवाको ओरो आवाज। चालो, चालो, नर देह वेला धोलो। ए घंटार वाजेती नींद जाग। हम सुतरा छा, हमारे 4 वाजता आरती वच, पूजा वच, जना घंटा वाजच, जना हमार तांडे माई सुते म्हणजे नींद जागच। आणि वच काय वच? आळसी जीवडान काम लागच। भारी सुवाको ओरो आवाज। चालो, चालो, नर देह वेला धोलो। घंटार माई उ ताकत छ कताने हमार सरदार राज्या जाधव, उंदर तर्फेती 51 रुपया भेटी, धन्यवाद। करतानी प्यारे सज्जनो, घंटार आवाजेती नींद जाग, आळसी मनक्यान काम लाग। मुन्नी भिया, आळसी मनक्या जो रच, 8 बजे लगा सोऊं, 10 बजे लगा सोऊं के वाळे, 4 बजे नींद जाना का आपण रामराव बापूरो घंटा। ओर आवाज कसो सुवाको रच, कानेर माई पडो तो वतेती झडोच के लाणू नींदे माईती हेटू। मनक्या, महाराज, ओर आवाज कानेर पडो तो नींदे माईती झडोच के लाणू हेट। बस कामेन लागोच के लाणू। सज्जनो, वो घंटार माई ताकत छ, आपण केलेर खाली घंटा बाद रोज। कोनी? सदर नायक हमारे गंगाराम भिया, उंदेर तर्फे सुद्धा 151 रुपया भेटेत छ। गंगाराम भिया धन्यवाद। भगवंत उन आशीर्वाद द। हमारे चंदू लच्छीराम जाधव, ये भिया सुद्धा 151 रुपया, 101 रुपया भेटेत छ। भेटेर बदलेमा चंदू भिया धन्यवाद कूचू। हर वातेर विचार करणो लागच, हर वातेरो आपण जाणनो लागच, समजनो लागच जना, ओर अर्थ कळच जना, आपणेन ओर फायदो मळच। निकानी सोनो बी आपण रोल्ड गोल्ड सोनोच केतेन घालते इंडिया, तो पण ओर किंमत दुकानेम जायेर ऊपर ओळख लिदो केलं, टेस्ट करा, तो ओर किंमत मळेनी, किंमत। अतरा बोलो रोल्ड गोल्ड रहते हुए काई किंमत मळेनी, पण अतरा को 1 तोळा सोनो ले जाओ ना, 1 लाख रुपया मळच। तो वो किंमत, हाँ, तो हमारी याडी भेनो, हमारे तांडेर नंगरेर याडी भेनेन सुद्धा एक सूचना छ, विनंती छ हमारे मंदिरेर तर्फेती, चेयरमैन आणि नायक कारभारी सेर तर्फेती, की आज दन आओ, से मंदिरेर माई बेसो, तन मन धनेती भगवान साम ध्यान लगावा, आपण लारेरो से संकट काळ भगवान से जरूर सिवार दटावच। कमी मत समझो। करतानी प्यारे सज्जनो, हमार लारे इडा पीडा से जाव दूर। शनी साडेसाती धासाच पार। जना घर मंदिर बना जाओ। चालो, चालो। कमजोर जीवडान मळाच शक्ती। हे मनीती धर्म कडाच भक्ती। सतभावे जीवन दुखोनी। चालो, चालो। मंदिर तोड़ो, मस्जिद तोड़ो, लेकिन किसी का दिल मत तोड़ो। प्यारे सज्जनो, ई ताकत, ई शक्ति भगवान आपणे शब्देर माई केरी मन तोडा क्या, केरी दल तोडा क्या। हाँ, मंदिर तूट जारी छे, कई बन जारी छे। हाँ, कोनी बापू, पण आपण मुंडेती जबानेती केरी दल तोडबो। हमारे याडी भेनेन सेन आईजेन स्वागत छे, बेसो याडी, धन्यवाद तमेन। हमारे हरी चोकला नायक राठोड इंदेर तर्फे सुद्धा 51 रुपया भेटी देच, भेटी बदले धन्यवाद। याडियो, तमेन सेन स्वागत, आओ बेसो। हमारे प्रकाश तुकाराम जाधव, ये बापू समेत, भाई समेत सुद्धा 51 रुपया भेटी आवच, 50 रुपया। तो म प्रकाशेन हमार धन्यवाद कूचू, की सेन आचो जेवण करावो छू। सवार भी हमने जेवण करायवाळो छू। धन्यवाद दूचू हमार मंदिर तर्फेती। प्यारे सज्जनो, करतानी इसे इडा पिडा संकट से काढे सारू आपणेन ई देवळेर घंटा ताकद छ करतानी प्यारे सज्जनो, बडाच श्रद्धा। चंदना मेरो, बंधवच क्रिया खोटे कामेरो। जय बोलो पराशरण। करतानी हमारे शंकर कपुरिया राठोड मेघावत, हमारो कारभारी तांडेरो सज्जन 51 रुपया भेटी देच, भेटी बदले धन्यवाद। भगवंत ओर संसारेर गाडी सुखमय चलावा, कार्यार माई यश द आणि जीवन सुखमय बनावा। करतानी प्यारे सज्जनो, मार माता भेनेन सेन वंदन करूचू। तम आई तो आ दरबार, हाँ, हरो भरो दिकारो छे याडियो। अब तम रेती कोनी जत्रा वडा एकड़ी धन लगा रेते, आप एवढी ध्यान छ मारो। तमार सामने छ, तमार आई जर काने तमेन सेन स्वागत। नामेन बेसो, याडियो बेसाव, बेसो, बेसाव। जागेर जब देखला, जागा देखतानी बेसाव, करतानी प्यारे सज्जनो, आसो तळमळ, आसो तळमळ छ वसंतेरो। गावा भजन जना वच हितेरो। छेनी भरोसो देख घडीरो। जवान मनक्या, वडकाणी मनक्या, आणि हाते मात भेळो, कना आयो, काई कीदो, से पूछो, खबर पूछो, आणि लारेर दन हात आताणी, तारे चेनो मरगो, ये जागेर ऊपर वो से लोक उतरन धावला कर करन रो रोन मातो कुट कुटन चले। करताणी ये जीवनेरो भरोसो छेनी, पल घडीरो भरोसो छेनी, आज छा सवार छे। काई छ को, कर लिया सो काम और भज लिया सो राम। प्यारे सज्जनो, करताणी हमारे मोहन इटिया जाधव, मारो भिया मोटो, 51 रुपया भजनेर माई भेटी दच, भेटीर बदले भियान म धन्यवाद कूं, भगवान ओर जिंदगी।